दिन आर बांग माहा रियांग ᱧᱩᱛᱩᱢ रविवार दो सिंगी माहा, सोमवार दो ओते माहा, मंगलवार दो बाले माहा, बुधवार दो सगुन माहा, बृहस्पतिवार दो सर्दी माहा, शुक्रवार दो जरूम माहा, शनिवार दो ᱧᱩᱦᱩᱢ माहा। गेलबार चांदो रियांग ᱧᱩᱛᱩᱢ माघ चांदो, फागुन चांदो, चैत चांदो, बैसाख चांदो, झेंट चांदो, आषाढ़ चांदो, सान चांदो, भादर चांदो, दासाय चांदो, सोहराय चांदो, आघाड़ चांदो, पोष चांदो।